Assalamualaikum warahmatullahi wabarakatuh. Umid kom chutur bashar wujud hai. Badi muka bandi chukum dai mu jara rawan yo dog Ismail Khid dam ta. Chukum mashhoor dai chara dam bandi. O das ta mu jashiyu che ta picnic ta khalak ra gali di nadi ra gali. To se mu sarau se dera maza bu gi to se chukum dai yakhpal iloki bal zevi ya das yakhpal Pakistan khois to se ubure. Mu bi das ta camera pas tar ka bandi shiyu. To se mu sarau se dera mir boni bu. Do mu jale डॉग इस मेल खेल संगर दरवर जीरो ची ये डॉग इस मेल खेल ये बाजार दे वड़ी क्यों नहीं के वड़ी के आखर दने रेस्टर दे बोला का बया हम बाजार दे नो दे तो मुझे रवर सीधो मुझे बोता स्टार डेम था और रो जिकुम दे लेयर सीधा कहूँ ची डेम था संगे लेयर लड़ा था और संगे ना और संगे खस्ता है और सुमरा खस्ता है कोई भी तस्त मुझे पाकिस्तान खुश ही हूँ ची पाकिस्तान के सुमरा और ची पाकिस्तान ब्यूटी पाकिस्तान ची पाकिस्तान के सुमरा ख्वाहिश है वो पटते पुलिस भी होगा ना नुदा का तो से गोरे हाँ दिखा रहा सरा दोस्त दे डॉग इस्माइल खिल संगार होती है वो बाजार दे नो तो से तो गोरे हाँ जिसे कि चुकुम दे आर्स मिले हुए जी आर्स पुलिस भी होगा ना ओ दो अब्दुल्ला ये बुलाते ना रखने दे पुलिस भी ओ ओ बड़ा दाची दागा खबरी दी पुलिस भी होगा ना नो तो बाजार बस रोड खत्म ही जी ना खत्म सेव का तो लुसुमर रश्ते पके बरगरे आर से पके मिले हुए जी कोई शुभ हाँ दब लगू रखा टकी रख ली जी कोई शुभ ना तोजा तोजा फ्रूट हर से पकी जी हाँ ओ जय के सब जय मिले हुए जय तो उरा मुर्ज़े कल होने स्टा बस दो डैम ले रहा था हाँ डिप ला डैम तो शिवी था वो दस चोरों रोशनी नो डैम तब वो रासी पे कोई शिवी बस दो डैम मुखमक डे डैम नज़ारे शुरू शुरू ले तो ऐसे तब वो संधोजा लगी चो गुरुना शुरू शुरू लो उस विदेन 5 to 10 मिनट्स के बाद मुझे इंशाल्लाह डैम तब वरसू तो ऐसे दिमुश सराव से दिमुश पनंदोराव से वो द डैम पनंदोराव से द डैम द खोइस पनंदोराव से नो तो ऐसे बस दिमुश सरा दो वीडियो फुल गुरे अच्छा चैनल नहीं भी सब्सक्राइब करे सब्सक्राइब के लाइक के शेयर के सुर डैम तरफ तरफ रवान यू पोइश पे बस डैम निजोरी बतो सब पूरे डर खिस्तान निजोरी दी और बार तरफ ना पके खालक रख दी खबर ना पके खालक रख दी मख की वीडियो के बतो सब पूरे पे खबर कास वो के तो सर ने खबरें मु की मुसरा यू कास्ट है और मुसरा उसे बस जगह बस तो सर खबरों की वीडियो मुसरा करे कम दे तस्वीर बासी आओ दूल जी कम दे शकर उतर आ गई थी दाऊ रसम रखा था लगती शकर उतर आ गई थी हाँ जरूर रखा पके रो लोग इसमें डूब दे ये हाँ दाऊ राग दिन की कम दे ओम खालक भी लौट दी ओ चल मुझे होता वो गिर चुके रहा सड़ू सड़ू तो दखल भी लौट दी वो आ गई मतलब वाले आधा मुझे डैम तारेंज कर लूँ तो इस तमुझे जुगम दे ऑलरेडी क्लिक नो अस्सलाम वालेकुम रूरा संगे खै
تاسو چې دلته چکر ته راغلي دا څنګه محسوس وی یار ډیر خسته زه دی ماشاءالله نن دی هم خسته هریالي ده طرف ته هم د ناران کابل نه خسته چکر ته ها ماشاءالله ملي او دوستان سره شریک راغلی صحیح ماشاءالله خسته دی هغه تاسو چې دی شي هم سره خسته نه صحیح او لکه تاسو دې ته ډومبه ځل کنه بار بار راځي پیکنک او چینل نیوی چپس سبسکرائب کرے سبسکرائب ہی کہ او ٹول ٹول او ڈیرا مہربانی خوشحال آواز سے مخ مخ ماں تسی دل تر اگلی خوشحال ہے کہ خپے خوشحال ہے تس خوشحال ہے دلتا او تس سواد دل تر وڑے کا دل تر راتل وڑے ہا چبین نرو کشم موٹر سائیکل کم جے گی ہا نور مو بچ اس لاڑو تاسو ټول به یو موټر سایکل باندې راوسی هم ټوبا باندې ا کوم ځای نه راغلی کوم ځای نه راغلی نه کله مو کم یو دی کله الګا ته تکړه راشه کله مو کم یو دی کا تاسو کم ځای نو ورګنا مینوال د پاکستان کیشته دی په دې کې لوټ ورو بس د لیکو بس د پان کوم تر راغلا کلی وی بس دوه مره بویا کوئی شو نه یا کدې کې سیفټی جیکټ مو چې کنه بیم پکې پاتې شته دا سې کیشته دی دا سې ټیم دی کوئی شو نه وګوا دا نور مشومان چې کم دراغلی دی الګا تاسو کم نه راغلی ہے ها نه کله مو کم یو دی کم یو افریدی ډیم ته راغلی خوشاله کا خپه خوشاله د څنګه زی دی مطلب صحیح خسته دې او اوس وخت ته ضرورت نشته مطلب دل درازه ها صحیح مهرباني اشاره